जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। मैं हूं आप मन के संग म नीरज। कोल ब्लॉक घोषित करे के बाद कोयला खनन करे जाय के अनुमति अउ फेर पेड़ के कटना शुरू होना छत्तीसगढ़ के पहिचान बने हसदेव ल बचाय बर लोगन मन लगातार आघू आवत हे अउ धरना, मनखे श्रृंखला, ज्ञापन देके जागरूक लोगन मन जंगल ल बचाय बर हर संभव प्रयास करत हे। ये सब के बीच म तखतपुर के कौशिक परिवार घलो हसदेव बचाव अउ पर्यावरण के सुरक्षा बर बहुत बढ़िया पहल करे हे। परिवार म दूल्हा दुल्हन द्वारा बिहाव के मंच ले ही हसदेव जंगल ल बचाए के गोहार पोस्टर के माध्यम ले लगाइच। छत्तीसगढ़ी भाषा के विकास बर तखतपुर ले रायपुर तक साइकिल यात्रा कर चुके उमेश कौशिक के बारात काठाकोनी तखतपुर क्षेत्र ले हरदी टोना बिल्हा बर गइस, जिहां जयमाला अउ भांवर के बाद दूल्हा दुल्हिन, बाराती घराती सब्बो सरकार ले हसदेव ल बचाए के गोहार लगाइच। दूल्हा बने उमेश हजारों बछर पुराना जंगल ल काटे जाय म अपन आप ल दुखी बतात हुए कहिस, जब मोर लगिन धराए गइस त मैं सोच लेहे रहेंव के अपन बिहाव म हसदेव ल बचाए बर मैं गोहार लगाहूं। अपन माध्यम से एक छोट कन योगदान जंगल ल बचाए बर जरूर करहूं। सरकारी अउ उच्च स्तरीय आदेश के आघू शासन प्रशासन भले ही नतमस्तक दिखत हे, फेर जल अउ जंगल जेन छत्तीसगढ़ के पहिचान हे, तेन ल बचाए बर हर कोई आघू आवत दिखत हे अउ जंगल के संरक्षण बर मांग उठावत हे। जिम्मेदार मन घलो वन के संरक्षण बर आघू आए के आवश्यकता हे।